राम राम भाई सारया ने। कनाडा में लाग रही है सेल और मैं ओमाहा में 10 बजे उठण आली 7 बजे उठ गई। कदे इस मुंह पे ना नूनी घी लाग्या करता और आजकल इस मुंह पे फाउंडेशन लागण लाग रहा है। मुंह का बट्ठा गोल करण तै पहले मैं होगी हूँ तैयार। छोरियां के दिमाग में ना बस एक कीड़ा होया करे, हमने ना कदी धोला थोबड़ा करके ना चालणा है मेकअप करे पीछे। कॉम्प्लीमेंट के चक्कर में कंप्लेन होण लाग जा, चून में मुंह मार के ना रही है। मेरी गेल्या या माड़ी ना बणे तो मैं अपनी खाल के हिसाब वाला फाउंडेशन लेके ना रही हूँ, ताकि जिसने मैं अपनी स्किन के ऊपर लगाऊंगी तो वो उसा ए गिरगिट की तरह रंग बदल ले। बांदर के पाछे बरगे मैंने अपने गलूरे कर लिए थे, क्योंकि मेरी माँ के थपड़ा वाला ग्लो कम हो गया था मेरे मुंह पे। मेरे बालकपण में ना स्कूल की मैडमां के पर्स चेक करण की बड़ी उत्सुकता रहा करती कि के लेके ना आवां अपने बैग में। इब मन्ने बेरा लाग गया के लेके ना आया करती। थमने के सोची कि इस पर्स में पीसे हैं? ना ना, खाली पड़्या है यो। पूरी तैयार होए पाछे मन्ने लगाई 3000 वाली चटकीली लिपस्टिक। दो भाई नाम के ब्रांड के साबण गेल्या नहाण आली, ब्लू ओशियन का परफ्यूम मार के ना अधमस्त ठारी है। 12 साल में कुरड़ी के भी बावड़्या में उसका मैं एक जीता जागता उदाहरण हूँ। पर मेरी कुरड़ी ने ना 12 साल तक तो फालतू टाइम ले लिया भाई। बात याड़े खत्म कोन्या हुई थी, फेर मन्ने लाए काले चश्मे। इब थम न्यू कहोगे आंख बनवा ली तन्ने अपनी उड़े रहती रहती ने। मैं चाहे किमे भी काम कर लूं, मेरे नाक में गुदगुदी बेरा नी क्यों माचा करे। इतने मन्ने फंड रचे ना, इतने ट्रंप ने शपथ ले ली थी और मैं ये तीन ढोंगां में बड़ी खड़ी थी। 2 रुपये वाली शीशी या गेल्या घालूं मैं, जो इन्ने मेरे चश्मे की गेल्या दी थी, जिसके धोरे तै मन्ने चश्मे लिए थे। क्योंकि बाहर मौसम खराब हो रहा था और जब मैं बाहर में मटकती मटकती जाऊंगी तो मेरे चश्मे पर बर्फ तो पड़ेगी, तो मन्ने साफ करण खातर चाहिएगी। उसके बाद भाई मैं अपनी गाड़ी में बैठ गई थी। गाड़ी में बैठे पीछे मन्ने लिया टिम हॉर्टन पर तै कोप, फिर तड़के तड़क कड़े टिकड़े पाऊं थी मैं, इतनी कामचोर छोरी। अर याड़े के जो रोड है ना भाई, इतने मतलब खड़े रोड है ना, जिनकी कोई हद नहीं है। यो देख लो रोड, मतलब मेरी कती छाती पाट जा है जब यो कती हम चढ़ते जावा है, नीचे उतरते आने तो इसा लागा जणू तो गए खाई में गए कती सीधे। भाई राम जाणे, मतलब मन्ने है ना कदे बालकपण में ही सपने आया करते, जिन रोडां पै का मैं इब जाऊं हूं ना कनाडा में, मन्ने ना रात ने सपने में दिख्या करते पहले। अर याड़ा ना इब तो मैं खैर दिन में जान लाग रही हूँ, मन्ने ना रात वाला सीन दिख्या करता याड़ा, ये इसे पेड़ दिख्या करते, इसा सारा सब कुछ होया करता। मैं भाई फाइनली उस लोकेशन पे पहुंच गई, जड़ा मेरे तै न्यू झूठ बोल्या गया था कि याड़ा सेल लाग रही है। या सेल ना आगे फ्रंट में तो कोई शोरूम है और पीछे ना अमेजोन आले ने सेल लगा रखी है। कोई भी जो प्रोडक्ट लोग ऑनलाइन खरीदते हैं, वो खराब पा जाए, कोई डिफेक्टेड पीस होया करे ना, वो रिटर्न में आ जावे, तो या वा सेल लाग रही थी क्लियरेंस के तौर पे। मेरा मौसा ठीक कहा करता, अक ये जो फोन इक्के दुक्के आदमियां धोरे पावे ना, ये आने वाले टाइम में किलो के भाव में बिक्या करेंगे। ये डाटा केबल हैं जो किलो के भाव में याड़ा पड़ी हैं। तो भाई शुरुआत हो ली है इन सारी चीजां की। मन्ने आगे चाल के एक जुगाड़ देख्या। पहले तो मन्ने न्यू सोची, मखा वैक्स गर्म करण वाला सौदा होगा, पर नहीं। फिर इन्ने लिख रखा था कि छोटा चावल उबालन खातर ना कुकर सा है और इसमें तुम खाना बना के ना गर्म करके ना छोड़ सको। ये उसका पतीला सा था। मतलब मेरे न्यू नहीं समझ में आई, इतने से चावल में एक माणस का भी गुजारा कोन्या हो जाए। उसने एक टाइम छकाई का चावल खाणा पड़ जा ना, तो यो एक आदमी के भी गुजारे लायक कोन्या है। ये अपने उड़ै ना दूसर में छोरी ती दिया करे सारा पूरा डिनर सेट, याड़े प्लास्टिक के। भाई जिन्ने पिकनिक पे जाणा हो बाहर, वो अपने इन्ने इस्तेमाल कर सके हैं। मैं जब इस सेल में गई थी ना, मन्ने जरूरत थी एक छोटे हीटर की, फिर मेरी उड़ै नजर पड़ी, एक पोर्टेबल हीटर था जो मैं उड़ै ले सकूं थी। मन्ने ले तो लिया था, फिर मेरी नजर पड़ी कि यो तो जो इसमें जुगाड़ लाग रहा ना, यो गाड़ी वाला सिस्टम है। अक भाई जिसने गाड़ी में घणी ठंड लागती हो तो गाड़ी में इस्तेमाल हो सके है। फिर ये दुनिया भर के परफ्यूम पड़े थे जिनतै मन्ने कोई लेणा देणा नहीं था, क्योंकि मन्ने घरां इनकी ना ऑलमोस्ट एक गठड़ी बांध के धर रखी है। अर थम ना मानो नहीं ये, पर मैं तमने बता दूं, मैं याड़े तै बिना कुछ खरीदे मैं उल्टी चाल पड़ी थी दूसरी जगह पे। दूसरी जगह पे जाणे तै पहले ना मन्ने फेर भूख लाग गई थी, फेर मैं चरण खातर टिम हॉर्टन में अटका फेर बड़ गई। याड़े है ना जुकर अपने इंडिया में चाह की टपरी होया करे ना टिम हॉर्टन की, याड़े वो हालात हो रही है, सब तै सस्ता खाणा याड़े मिल्या करे, जो थोड़ा बहुत इंडियन टेस्ट के हिसाब तै होया करे। अर मन्ने अटका फेर उन्ने पिन व्हील का गेड़ा दे रखा था जो याड़े मिले है, क्योंकि मन्ने स्वाद में इनकी ये बढ़िया लागण लाग रही है हाल फिलहाल में। या साइकिल ना इन्ने याड़े शो पीस खातर धर राखी, लॉजिक मन्ने बेरा कोन्या, पर मन्ने इसा लागे है अक ईस्ट इंडिया कंपनी वाले इसने चोरी करना भूल गए थे याड़े तै। दूसरी लोकेशन की तरफ जब जान लाग रहे थे भाई, उड़ा ट्रैफिक इतना फालतू था अक मन्ने दिल्ली की याद आ गई थी और ट्रैफिक देख के ना। अर याड़ा ना मन्ने चलते चलते इसे लोग भी देखे थे अक जो दो लाइनां ना कट्ठी क्रॉस करन लाग रहे थे और उनके चक्कर में ना सारे रोड पे का जाम लाग गया था। इतनी मोटी बुद्धि के हुआ है याड़ा, तम न्यू मत सोचियो अपने अपने उड़ा हुआ है। फाइनली उस भीड़ ने चीरती होड़ मैं अपनी डेस्टिनेशन पे पहुंच गई थी। और पहुंची भी के थी, साम समूची तक कोन्या पहुंची थी मैं, गलत आली लोकेशन पे हमने पार्किंग में गाड़ी ला दी थी। फिर गूगल की लोकेशन ने फॉलो करते करते मैं शामी उस मार्केट में पहुंच गई थी जित हमने जाणा था। और उड़ा मन्ने जाए पीछे देख्या अक जो बताया गया था इतने प्राइस में तमने ये चीज मिल सके है, वह थी उड़ै। पर एक चीज कोन्या थी, क्योंकि लोगां ने या झूठ भी बोली थी, गोप्रो कैमरा भी मिल रहा है, ड्रोन भी मिल रहा है, वे मिल रहे हैं, पर वे एक्चुअल प्राइस में मिल रहे हैं जो तमने बाहर इजीली मार्केट में मिल जाओगे। तो इस चीज की झूठ बोली थी। और यो आगे बहुत अड़ूस आदमी जान लाग रहा ना, इसने ना गाड़ी के आगे आराम आराम तै चालन लाग रहा था यो। क्या नाम आराम तै आगे खिसक लेवा। और हमारे लेफ्ट हैंड साइड में एक ताई ने अपनी गाड़ी खड़ी कर रखी थी, उसने पाछा करनी और आगे करनी नहीं आ रही थी। राम जाणा वा के अलाप करण लाग रही थी बैठ के नै। इननै अपणी भीत के बाहर है ना प्राइस चेप राखे थे, अक पर डे के हिसाब तै कुण से अमाउंट में तमनै चीज मिल सकै है। फेर हम चले गए भाई भीतर। उड़ै लिख राख्या था मैक्सिमम तम 50 लोग एक बारी में जा सको, क्योंकि उड़ै कति कटिया तार राख्या था लोगां नै सेल के चक्कर में। बड़ते मैं सबतै पहला टूट के पड़ी थी इलेक्ट्रॉनिक आइटम पे, क्योंकि मेरे दिमाग में तो वही चाल रही थी कि मन्नै जाण ते गोप्रो लेणा, जणू मेरे खातर बाट देखण लाग रहा वो। पर याड़ै मन्नै सबतै पहला दिख्या था यो हेडसेट। जो भी आदमी गेमिंग गूमिंग खेल्या करै ना, यो उनके खातर होया करै। माइक मुइक, हेडसेट वगैरह सब कुछ, सारी चीज जुगाड़ करके दे राखी थी। उसके बाद मन्नै मिले जिसनै अपणी रागणी स्पीकर, जिननै कान पाड़ देवै ना लोगां के गाणे गा गा के भुंडी आवाज में, यो उनके खातर है। और इसमें सारा सब कुछ तुम मैनेज कर सको हो, कम फालतू हवा करणी है, तमनै रिमिक्स करणा, के करणा है, मेरे कोई मतलब का था कोन्या, मेरी इतनी सुरीली आवाज है कोन्या कि मैं इसनै ल्यूं। लत्यां पे भी याड़ै भाई दिन के हिसाब तै सेल लाग रही थी, हाँ, इस दिन में तमनै 5 डॉलर में मिलेंगे, इस दिन तमनै 3 डॉलर में मिलेंगे। दुनिया कट्ठा है बाहर आणे के नाम की, हमनै कनाडा ले चालो, हमनै कनाडा ले चालो। सरोजनी मार्केट तै भी भुंडा हाल होया पड़ा इनकी मार्केट में, देख ले क्यूकर खांदड़े पड़े हैं। मन्नै जूते लेण की सोची थी, पर उड़ै भाई ये हील थी, अर इन तै मेरा कोई लेणा देणा नहीं, अड़ै खामखा ए कुल्ली काली टूट गई ना, पड़ पड़ा के ना, को संगवाणिया भी कोन्या है, खामखा ए अड़ै भुगतूंगी मैं खाट में पड़ी पड़ी। आगे चाल कर मन्नै दिख्या भाई यो भालू, फेर मेरी नजर पड़ी बेचारे की तो न्याड़ काट राखी है किसे नै। मेरा बहुत जी करया था इसनै लेण का, फेर मन्नै मन मार के ना छोड़ दिया। एक बार तो मन्नै सोची थी ले लूं, फेर मखा छोड़ नै, क्यूं खामखा ए पीसे बर्बाद करे। मैं गाड्डे नै भर के ना जो मन्नै सामान चाहिए था ना, वो मन्नै पेमेंट करण खातर मैं काउंटर पे आ गई थी। जब तमनै न्यू जाणना है कि मैं के के लेकर आई, मेरे तै कमेंट करके ना बताइयो, एक नया व्लॉग बनाऊंगी उसके ऊपर।